में जो सो पोलिंग स्टेशन से झेड़ो थियो आहे ऐं उते कुछ माण्हुनि जे ज़ख़्मी थियण जा इतला बि मिलिया आहिनि। खानपुर महर जे खानगढ़ तालुके जी यूनियन काउंसिल वलू महर ते झेड़ो थियो आहे। झेड़े थियण जे करे ॿिन्ही धुरियुनि जा 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। आर्ज़ी तौर ते जेको आहे पोलिंग अमल खे रोकरायो वियो आहे। खानपुर महर जे खानगढ़ तालुके जी यूनियन काउंसिल वलू महर आहे जिते ही झेड़ो थियो आहे। झेड़े थियण जे करे ॿिन्ही धुरियुनि जा 4 ॼणा ज़ख़्मी थिया आहिनि। आर्ज़ी तौर ते पोलिंग अमल जेको आहे सो रोकरायो वियो आहे। बिल्कुल नाज़रीन अवांखे आगाह कयूं पिया खानगढ़ तालुके जे इलाके में झेड़ो थियो आहे। झेड़े करे ॿिन्ही धुरियुनि जा 4 ॼणा ज़ख़्मी थिया आहिनि। आर्ज़ी तौर पोलिंग स्टेशन खे बंदि कयो वियो आहे। अवांखे ॿुधायूं पिया खानपुर महर खानगढ़ तालुके जे यूनियन काउंसिल में झेड़ो थियो आहे। झेड़े थियण करे ॿिन्ही धुरियुनि जा 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। आर्ज़ी तौर पोलिंग जो अमल रोकियो वियो आहे। यूनियन काउंसिल वलू महर जे पोलिंग स्टेट्स अली महर में झेड़ो थियो आहे।